नेनुआ तुल्ली नहीं तू काहे नेनुआ तू मत तुरंत नेनुआ औ दो हेता त लटकल बा घेड़वा तुल्ली दुगो नहीं नहीं न तुरंत मानो हेतना खेत बा एगो तुरिये ले जाई त का हो जाई अब मत कटियल एगो हम काटब अबरी काहे से का होई सब्जी ज्यादा द काट के द ले जाई औरी देखो तो तोड़ देनी हम पता ये जान तड़ू भैंसी गैया कुल के दिया जाई खाए के हां सब्जियां बन जाई एगो पकौड़ी खइले बाड़ू पकौड़ी हम त नाई खइल बानी पकौड़ी पत्तागोभी को पकौड़ी बनेला का कोने कोई देलू ओ पकौड़ी के नहीं बनेला हम त नाई खइले बानी बनावा देखावे कितना गजब में ही में एक चीर दो चीर के बेसन लहसुन हमें नहीं मरचा ढंग डाल के आवेला हमने की बनावा। तुल्ले बन ले ये तो ढंग में ना ना या पत्तागोभी के ना गोभी के पत्ता हमने ए हर जाई एमे से एगो खाली औरी लिकड़ो खाए ताटे के। झूठे के कटनी एगो औरी हमार गोभी जो नुकसान होने बच्चा बा हेदना एगो का दूगो बा तीन गो बा से पतैया जो इथी क देबू हो पतैया ई सब पतैया इथी करला दमर गैया खाई इनका गाय खाई के गाय भी है हां तब का तो गैया भी त माला में पतैया ले तो दूध देबू ना अच्छा ये बियाई तयन ले हुए बना बियाई लाइन बिया अबे खिया के ओके मोटवावे दो हां मन भी आई तो ये देबू मानो हम ले अपनी सब्जी बना के खाती तोरे खातिर छोड़नी का हमने जरा ज्यादा पलवार बाटे आदमी तो बताओ तोरा के ले कहीं तनी हम चल नु चल तो मानो एगो दे दे तो कम हो जाई का हां तब का आ दो घेड़वा दे दो घेड़वा पे लाल चूल बा नहीं तू घेवड़ा ना मन निहारे वर मते दादा लेना लाग जे तो ना हम का तुल्ली कर दुगो नहीं तू कुछ अरे मत मार दुगो दे दा घेड़वा हाथ चुप रह तू तो बड़ा मले छिन बालू हो हमारे खेते में हमरा के मोले छिन को तड़ू अरे दुगो दे दो दुगो घेड़ने दुगो दे चल घसिया काट देवे के तन जल्दी जल्दी तर घाट दुगो यहाँ बनी घसिया हमार खेतो साफ हो जाई इनका गइयो खा आज ली पत्ता गोभी हम लेके जात बनी नहीं तू के लेके जाए नहीं दे अपन खेत साफ चलो, करिए हम गाय खा के लेके जाता काट दा बचिया का को ए या को बोलो तो कई मनु खरवा तुल्ली के मार काय तुर लेबो तू तो जब से तब से हमर घेवड़ा के चक्कर पड़ल बाड़ू हां तुल्ली हम नहीं हमर घेवड़ा के चक्कर में मत पड़ बचिया रादा बेचाई तबे ना 2 पैसा मिली ये कितना मेहनत से लगावल जाता है ऊपर से कोई देखो कोई वो बोल बटे पहले देख दियो तक घेवड़ा बा पता बा तो के बाजारी में 80 रुपया किलो चलता है को बा 8 गो बा भैया 8 गो बा तो के 8 गो बा 80 गो बा अच्छा देवरिया में 80 रुपया किलो बा घेवड़ा फिर में दे दी का खाए खातिर बतियाव तड़ू बात बुझा त ये आइल बड़ी और ही के 80 रुपया किलो बाटे घेवड़ा तीन के दे दी काय हार जाई उनके ना देलु तनी हवाई के दे दा नहीं हां 80 रुपया किलो बा तू त हमर सहेली और तो ये तो दम में सुनावे लागत दुकान पर खेते में आई बेचई खातिर न भइल बा बेचे खातिर एगो दे देबू त का हो जाई अच्छा बता तो लोग देनी नहीं अंगर बतिया तो अब हो जा तू नहीं आई सबके देत हो खब हमके ना देत तो अबे अगला ही बड़ी एक पाजा दियो नी दो न हो हमर बलमुआ बोले लगी तब आया के पीटे लगी तब बतावा हम का करब मानो एगो घेवड़ा खातिर पीटे लगिया तार बलमुआ सबकर भातरा एक तरह थोड़ी ना होने हमार भातरा बड़ी काहे ना आई बानी अरे तू जालू मांगे त नहीं जाने हां हमारे घर में तो पूरा सब्जी बोल बटे बची हम ते में से तुर के खानी आ चलो घर हमन नाई जो ने समय बोल ल त जात नाई रहलू हमन ए समय हमनी के जात रहनी मांगे ठीक बाटे त मान लो हम तो देबे करेनी लेकिन सब हमार भतरे लगइले बाटे मान लो लगी मारे काटे तब का करब हमार भतरा तो पूछ के ले लियो मन हम बकरी है का के पत्ता गोभी चबाई का बात कर दियल एकदम एकदम टाप देख ला ए कौन चिकाला कितना कितना चीज में बनेला बड़ी बढ़िया अबे चाउमीन में बना दो हो में डाल दो बिरयानी में डाल दो के में डाल दे एक नंबर के टाप होला पर पकौड़ी बना के खा ला ऐसा तो गाय गरु सब खा ला गाय बतिया 3600 तब का मानो घेवड़ा में मनिया त मऊ देखाओ त हमारे पत्ता का घेवड़ा सूसा चक्कर देखाओ चलो चलो बड़े बड़े घेवड़ा बा चलो हमर खेत से निकलो तू रहू त मान हो पर नजर डालबू आ करे बस ले इसी करो का हेंगा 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 चमकाओ त लुनाई देवे के मन बात हां चलो बड़ी अमन दे दो ना एक हां चमकावल निहार करू एक गाड़ी चलो बाहर चलो तू ले तनी पत्ता गोभी अब आइलू हम रई खाए अमन एगो दे दे त का भाई अब आइलू रई खाए अरे जा दवा सलाद देखा खिलाड़ी हमारा रई के भूख देलो काय दादा हम सुबह खेलने को चलो लो हाट जाइलो जब आइलू लोग खेते में तो लोग के डाढ़ा लग जाए देखत था हां जब आविली तब
पलाट चुराई है, हो पलाट चुराई है। काय खातिर सहेली बनल बालू इसमें के सहेली वाला दे ना सकेलु तनी ई नहीं कहली जे तनी आई चप्पल पहिन लालो। ए पहिन चप्पल पहिन हो खेला डालो। हाँ हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम, हर हर महादेव। हम आपकी अपनी देवरियाली भौजी तो गोड़ छुके गोड़ लागता जानते हैं सबे बड़ी बढ़िया कॉमेडी वीडियो भइल हुए। आ हमनी के हई हमार बाड़ी न हमार सखी हई हमार सखी मिल के वीडियो बनैनी है का बड़ी सुंदर बनैनी है के प्यार दुलार आशीर्वाद देम सबे आ लाइक दबा के करम सबे आ शेयर करम सबे।